क्योंकि मन की लखे जका मानवी। इस संसार में दुखी घणा, कई तन दुखी, कई मन दुखी, कई धन बिना रेत उदास। अरे थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी राम को। दुनिया में दुखी घणा साहब, सबके दुख है। एड़ो कोई धरती पर पैदा ही कोनी हुयो जिके दुख हाथ कोनी आयो। घणा रिपिया वो भी दुखी, घणो पैसो वे ना, अलमारियां भरी, तिजोरियां भरी, एटीएम भरिया, वो भी दुखी। अर कने नी पैसो वो भी दुखी है। तो घणा पैसा वाळो दुखी तो कोनी पैसा वाळो भी दुखी, घणी रोटी जीम ले तो भी दुखी, हाथे नी आवे तो भी दुखी, घणो परिवार वे तो भी दुखी, राशन कार्ड में हम दो बस तो भी दुखी। अर ब्याव करियोड़ो दुखी, अर कोई रो नारेळ नी आयो कि नी पूछ लो, भाई साहब, how are you? वो कहे, I am do not fine, is my bachelor life. एकलो ही हूँ, निंदाण करने जाऊँ, 350 लाऊँ और बस तानसेन खाऊँ। तो दुखी घणा धरती माथे, कोई तन दुखी, कई तन का दुखी। वक्त मन में पूछोला कि तन का दुखी कियां वे, तो दुख घणो साहब, तन में तो बहुत बड़ो दुख है, शरीर में हजारों रोग लिया बैठा हम। एक भाई हो जी, थ्रेसर में हाथ कट गयो, एक हाथ कट गयो, एक हाथ तू जिंदगी कोनी निकले। मन में विचार करियो, एक हाथ तू जिंदगी नी निकले। लोग मने टूंटियो बतलावे, ओ इतो हाथ लटके, बांवा खाली व्योड़ी है। एक हाथ तू जिंदगी बेकार है, वो विचार करियो, अब मरनो चोखो। अर थोड़ी थोड़ी मरने बात रवाना वियो। अब एक हाथ कट्योड़ो, एक हाथ साबत हो, लेकिन मरनो, मन में तेवड़ लियो, मरनो तो मरनो। धके रेल की फाटक आवे, बण फाटक सामी भाग्यो भाग्यो जावे मरने वास्ते, सुसाइड करने, आत्महत्या करने। अर बणू देखे तो रेल री फाटक सामी दो हाथ कट्योड़ो आवे, दोनों बांवा खाली लटके। वो भाई एक हाथ वाळो मन में विचार करियो, ओ कांई है, ओ कांई चालो है, म्हारो तो एक हाथ नी है जको तो मरने जा रियो हूँ। अर इनके दो हाथ नी है, दोनों कट्योड़ा है, अर बेटो नाचतोड़ो आ रियो है। वो खवा ऊंचा ऊंचा करतो आवे, क्यों खवा ही दिखे, हाथ तो हा कोनी, दोनों थ्रेसर में आई गया। दोनों हाथ कट्योड़ा नाचतो नाचतो आवे, मेरे एक हाथ नी है, मरने वास्ते जाऊं, ओ कांई छेड़ो है। वो वीने रोक्यो, भाई साहब, गाड़ी ने रोको आप। कांई, ओ छेड़ो कांई है? म्हारे तो एक हाथ नी है तो मरने जा रियो हूँ, अर थारे दोनों हाथ नी है जको तू नाच रियो है, खवा कुदा रियो, कांई बात है? थने आनंद ज्यादा आ रियो जिंदगी रो? वो के आनंद कोनी आ रियो, दुखी मैं थारूं बत्तो हूँ। बोले, कियां दुखी, तू तो नाचे। वो के नाचूं कोनी, जणे खवा ऊंचा क्यों करे? वो भाई बोलियो, दोनों हाथ कट्योड़ो, अरे खवा ऊंचा कोनी करूं, म्हारे मोरां माळा व्योड़ी, कुचरे कुण है? खावे जणे ऊंचा खवा करूं, बा कुचरे कुण है? मोर खेड़ी रगड़ूं लारे चीरा जावे। तो साहब दुखी घणा धरती माथे, कई तन का दुखी, कई वे मन का दुखी। अबार धरती माथे सबूं मोटो मन को दुख है। ओ मन नी माने साहब, गाम में बैठा तो ही मन माळवे चित नूंदड़ा में रेवे जको विचार करे, नूंदड़ा में रेवा वाळा रो मन विचार करे, एक छोटो मकान मकराणा में, एक मकान मकराणा बणाऊं, जिंदगी री मौज ले लूं। अर मकराणा में रेवे जका मन में विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। अर जयपुर में रेवा वाळा मन में विचार करे, एक मकान दिल्ली में ठोकाई दूं तो केड़ोक रेवे। क्यों मन है? दिल्ली में रेवा वाळो मन में विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळो मन में विचार करे, एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। अरे बम्बई वाळो मन में विचार करे, एक मकान मद्रास में बणाऊं तो केड़ोक रेवे। मद्रास वाळो मन में विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो मन में विचार करे, एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ोक रेवे। अर चांद वाळो मन में विचार करे के अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन है साहब, कोनी माने, मर्जी तो ही कोनी माने। मन ने हमजाणो दोरो घणो। आज मन आपारो मान्योड़ो, रात्रि 1:30 बजी तो आपां ई आंगणा में बैठा, क्यों आपारो मन आपारे कंट्रोल में। भेरू बाबा री छत्र छिया आपणे माथे पड़गी जणा आपां 1:30 बजे कांकड़ में बैठा। काले रात रा लाख रुपया थांके जेब में घाल दूं, 2-2 हजार गुलाबी नोट गांधी जी मंड्योड़ा। थाने कह दूं, एकला ने रात काटनी, काट ल्यो, काट ल्यो। ए थारा लाख रुपया हेठा पकड़, घरे जाऊं, नींद आवे। क्यों बिण टेम आपणो मन कियो कोनी करे। आज क्या बात, क्या बात। ये होती है सबसे बेहतरीन घोषणा। जब तक ट्यूबवेल में पानी है और जब तक छोटूदान जी सरपंच साहब बोले कि मेरे शरीर के अंदर सांस है, मैं तो कहूं 550 साल तक अठे बैठा रहो। मैं जाता रहा, थे कठी में जाओ, क्यों रिजको आवे लीलो छेर, लांबो भुजोड़ो, गुजरात रो स्प्रे करियोड़ो। जब तक आपके अंदर सांसें हैं, तब तक मेरी ट्यूबवेल में जब तक पानी है, मैं तो कहूं पाणी चार ही लेणो पड़े, धोळा पट घोड़ा रो पूंछड़ो वे ज्यूं। 2:45 कोनी वे। तब तक छोटूदान जी की ट्यूबवेल से रिजका गौ माता के लिए आएगा, जीवन भर तक, आजीवन। एक बार हाथ उठाए, ताली बजाएं ऐसे गौ भक्तों के लिए कि जब तक मेरे अंदर सांस रहेगी, संपूर्ण ट्यूबवेल में पानी रहेगा, जब तक ट्यूबवेल में सिंचाई होगी तब तक का रिजका मैं गौ माता के लिए लाऊंगा, मेरे पशुओं के लिए नहीं डालूंगा। बहुत बहुत धन्यवाद ऐसे दानदाताओं को, कोटि कोटि आभार मंच की ओर से। एक बार लाइव देखने वालों को भी तालियां बजाएं, क्योंकि वो अपने गांव को लाइव देख रहे हैं। हाँ, तो एक बार पीछे बात आई है बार कि भगवान विष्णु ने नारद जी पूछ्यो, बाबूजी, ये कलाकार लोग जागरण में बार बार जेवां क्यों बोलावे? बोले, जेवां भामाशाह रो हौसलो बुलंद हुवे जको बोलावे। 2 लाख देवण वालो विचार कर ले, इतनी तालियां बाजी ले 2.5 लाख। ये हकीकत है, देने वाले देंगे, मैं बताऊं अबार देवेला। आपकी तालियों में, आपकी जयकारों में वो जोश है, मुझे दिख गया। आपकी तालियां जब ऊंची करी ना, थारा जीमणा हाथ री रेखा मैं पढ़ ली। सब रे धन को कोटो लाग्योड़ो है। ताली बजाणो वो खुलिया करे। एक बार ताली बजाए पुनः उस कोटे को खोले आप। हाँ, क्या बात। जीमणा हाथ में विया करे धन को कोटो, जीमणा हाथ में अंगूठो लगाओ ना अठे, ये धन का कोटा होता। ये ताली ज्यादा जोर से बजाते तो कोटा खुलता और वो कोटे का धन सीधा गौ भक्ति में आता। ई वास्ते बार बार ताली बजावां। जब नारद मुनि पूछ्यो, बाबूजी, ए जेवां क्यों बोलावे? चलो धन को कोटो खुलणो, ताली बजावे। ए बार बार जे बोलणे को कांई मतलब, कांई फायदो? तो विष्णु भगवान बोलिया कि भगत, जिता भगत जोर हूं जे बोले, बांका पेट में पाप रूपी भाटा वे, स्टोन खंडा, लाइम स्टोन का भाटा, ए इतना मोटा टोळा। बोले ना जे हो, वे भाटा बारा आवे है हो। नारद मुनि अचंभित हुया, बोले, बाबूजी, इता मिनखां रे पेट में भाटा वे, भाटो तो हगळा रे वे, चाहे थे और चाहे मैं, हाऊकारो देख नहीं कोनी। कठी कठी तो पग पग रा चोर वियोड़ा, इता मिनखां रा भाटा आवे, ये भाटा जावे कठे? मिनखां रे मांयूं निकले जे हो, भाटा बारा आवे है हो। विष्णु भगवान कियो, भाटा जावे कठे कोनी, बठी पड़्या रेवे। तो इता मिनखां रे भाटा री ठोकर कोनी लागे? बोले, नहीं, भाटा ऊपरे उछळे। पछे कोई जे नहीं बोलतो, बींके मांय बड़ जे है हो। ई वास्ते जागरण में हमेशा हावचेत रहणो, जे बोलण में हावचेती सबूं मोटी है। ने तो थारी गारंटी ने मारी गारंटी। इस संसार में कोई की गारंटी नहीं है। मैं लगभग 275 किलोमीटर हूं आपरे बीच में आयो हूं, 350, 375 किलोमीटर सुबह पाछो जाणो, ठेठ बाड़मेर बॉर्डर। आ गयो आपरे बीच में, लेकिन मैं घरे आ केर कोनी आयो, पाछो राजी खुशी पहुंचूला। कई जणा तो कह रहा है, चिंता मत करो ना, 12:45 बजे पक्को आ जाऊं, तो आडा खुला राखी ना। पाछो आऊं, बाहरली फाटक हूं दे दूं, ताळो मत दे ना, ताळो ऊपरला पाड़ रख दे भीत माथे। सब अपणे अपणे घरे बोलावण दे रहा है। लेकिन साहब, ये जिंदगी को कोई भरोसो नहीं है, एक पल का भी भरोसा नहीं है। बैठा डकार आई, रिजकी आई। ये हकीकत की बात है, क्योंकि भरोसा हमारा भी नहीं है, भरोसा किसी का नहीं है। मैं आपरे बीच में आया, 350 किलोमीटर हूं, पाछो मारो भी गांव जाणो हाथ में। कांई ठा धके निकळां, डेगाणो नूनो बजरी वाळो डंपर भरियोड़ो आवे, दया भजीड़ ले जा रेवताली डूंगरी ताई। यार पीरवाण अखबार में देखो तो गावणी आया तो कार में, भड़का अखबार में। तो पल का भरोसा नहीं है। संसार नाशवान है। आज है हंसना है, दान देना जो आज है, कल आपने कोई केवाळो कोनी है। कल घर घर आर थाने थोड़ी कई गोली कटाओ। यार कहणो कुण काटे, लेकिन आज ये मेला ऐसा है, इस मेले में दान देने वाले लाखों भक्त बैठे हैं। इसलिए मैं आपसे करबद्ध हाथ जोड़ के विनती करता हूं, ये नूंदड़ा की गौशाला में आपका एक एक पैसा काम आएगा, ये मुझे पक्का भरोसा है। क्यों भजन में लिखा है, गौ माता रो दान दियोड़ो कद ने जावे बेकार। गौ दान का पैसा, दान दिया हुआ पैसा कभी बेकार नहीं जाता है। और माता पिता री सेवा करी कभी बेकार कोनी जावे। जोरदार तालियों से स्वागत श्रीमान। ताली बजाएंगे तब बोलूंगा ना। प्रकाश जी भाकर सरपंच ऊसरी, तालियों से स्वागत। नागौर जिला सरपंच संघ के अध्यक्ष, 51,000 रुपए, तालियों से स्वागत प्रकाश जी भाकर का। हाथ उठा के ताली बजाएं सरपंच साहब के लिए। बहुत युवा प्रकाश जी भाकर साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका, मंच की ओर से कोटि कोटि आभार। क्योंकि धर्म में जिनका जीव होता है उन्हें मैं बहुत बहुत आभार देता हूं। यार जीव रहना चाहिए। पक्का ना? हाँ, आप आए हो तो एक रात मेरे कहणो गौ माता री खोटी कर दो। कांई बिगड़ वाळो कोनी, थारे लाखां रो कारोबार कठी घाटे में जावे, आपां चार जणा भेळा होर बीने पाछो नफा में लियावां। कभी राते ओम जी थारे कहणो मारे खेत में नुकसान हो गयो तो आपां चार जणा भेळा होर चार बोरी मूंग बीने। इस वास्ते एक रात गौ माता रे वास्ते मैं चाहता हूं, एक रात गौ माता के लिए। कुछ दिनों बाद में हम फिर मिलेंगे। छापरा में हमारो जागरण है, मंगलपुरा में जागरण है, रीढ़ में जागरण है, रेवत में जागरण है और हबचर में भी जागरण है। तो सब जगह पे मिलते रहेंगे, क्योंकि ये सभी गौ भक्तों को पता चल गया कि गौ माता के लिए हजारों लाखों लोग आते हैं। और ओम जी आपके बीच में, तो इन्होंने अठूं रेवतूं पधार्योड़ा, हबचरूं पधार्योड़ा, किशनगढ़ूं पधार्योड़ा, रीडाला कठी बैठा वेला। हाँ, धन्यवाद। मंगलपुरूं आयोड़ा है। रीडूं आयोड़ा, मंगलपुरूं आयोड़ा, एक गांव छपारा और पास में गांव छपारा में पधार्योड़ा। तो सब गौ भक्तां रो बहुत बहुत साधुवाद है। लीजिएगा, सीधे भजन के साथ चलता है। बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की। हाँ, हाथ उठा के। अभी। आवो नी पधारो म्हारा किशन कन्हैया। अरे बेगा पधारो म्हारा किशन कन्हैया। करे, ये म्हारी गौ माता हरिदास करे। लूंगड़ा की पावन धरती, हरि गुण गाओ। अरे मकराणा की, नागोजीना की, मकराणा की पावन धरती, हरि गुण गाओ। ये जी ओमड़ी घरणा हरिदास करे। अरे थोड़ा भगत हरिदास करे। गौ माता हरिदास करे। बोलो श्री गौ मात की, बोलो सांचे दरबार भेरू बाबा की। डोकरो बहुत हैंकड़े हो, भेरू बाबा बहुत सैंकड़े है। हाँ, बार बार मन में याद राखिए बाबा, मैं थारो और थे म्हारा। क्या बात है, मुझे पता है।